आप मन डर्राहा मत बिल्कुल। ये टाइप हे, अब का एखर नाव ला तो मैं नहीं जाना, है कि नहीं? जोहार, नमस्कार सब्बो संगवारी मन ला यार। संगवारी हो, आप मन हमर ब्लॉग वीडियो में बड़े बड़े शहर, बड़े बड़े मॉल, मिनी मॉल, बड़े बड़े चमचमाते घर, बिल्डिंग तो देखे हो। आज ये सब चीज़ ला नहीं, आज आप मन गाँव में आए रहेंव, तो मैं अपन स्कूल घूमे बर आया। कुछ बढ़िया बढ़िया चित्र बनत हवय, बहुत ही डेकोरेट, बहुत बेहतरीन ढंग से। तो मैं देखेंव बाजू में हमार पंचायत भवन भी है, जो सालों से बने हे, और बने हे तब से बस कुछ साल ही, चंद साल ही बढ़िया रहिस हवय। और अभी डेट में आप मन ला ऐसे दिखाई देवत हे कि आज से पहले आप मन ऐसन पंचायत भवन, दुनिया के वर्ल्ड क्लास में हमर पंचायत भवन गिनाए जाथे। कैसे गिनाए जाथे, का का फैसिलिटी हे, आओ लेके चलथन आप मन ला और दिखाथन। संगवारी हो, आप मन दंग रह जाहव, वादा करत हूँ, ऐसन पंचायत भवन आज से पहले आप मन नहीं देखे हो। तो चलो देखथन कैसन हवय पंचायत भवन। आवव, जेन पंचायत भवन के तारीफ करत रहे हूँ, वो मोर पीछे हवय, यही है पंचायत भवन, जो आप मन ला दिखाई नहीं देत होहय, आप काबर के थोड़ा सा वीआईपी में लिखा है। ये गेट लगे है, है ना, बहुत ही मजबूती ढंग से गेट लगाए गए है, जो ह कभी टूटे नहीं, ना हिले, है ना। और आप मन ला दिखाना चाहत हूँ, ये ह हजारों साल से टिकने वाला पंचायत भवन है। बहुत ही बढ़िया बढ़िया ढंग से एमा दरवाजा लगाए गए है, मजबूती ढंग से, जो कभी मतलब खुल जाथे, खोले में काबर नहीं खुली, दरवाजे खुलथे भी, है ना। और यहाँ चेयर लगे है, पंच सरपंच मन जब आथे यहाँ तो यहीं बैठथे, आप मन दिखात हो, है ना। ये बहुत बढ़िया बढ़िया कुर्सी लगे हे एमे, जेकर से आप मन ये देखो, बहुत बढ़िया कुर्सी लगे हे। आप मन जब भी आओ तो आप मन ये यहाँ बैठथे पंच सरपंच, जोन भी आथे, मतलब हमार ग्राम पंचायत के निवासी, तो वो मन अपन जो समस्या हे समाधान करथे। ये रहिथे टेबल कुर्सी, यहाँ भी बढ़िया बढ़िया लगे हवय और बहुत ढंग से आप मन ला बढ़िया दिखाई देही। तो संगवारी हो, ये रहिसे अंदर के रूम, जो बड़े हॉल टाइप हे। अब का एखर नाव ला तो मैं नहीं जाना, है कि नहीं, लेकिन दिखाना चाहत हूँ, आप मन डर्राहा मत बिल्कुल। एमा हमन एक अपन फिल्म भी बनाए रहेन, सीआईडी 1, है ना, जेकर लिंक ला आप मन नीचे दे दूहूँ, देखा तो बहुत ही अच्छा बने रहिस हवय। और ये रहिसे हमार पंचायत भवन। तो आप मन कमेंट करके बताओ, अइसन पंचायत भवन आप मन देखे हो का? ये कोई किला नो है, है ना, पंचायत भवन है। आप मन अगर कोई भोरहम हो तो बिल्कुल मत हो, ये हमार गांव के पंचायत भवन है, ये है ना, बहुत ही बढ़िया ढंग से। आप मन अगर आहो तो आप मन किसी प्रकार से तकलीफ तो नहीं होय, काबर कि कुर्सी है, आप मन बैठ सकते हो, है ना। ये प्रकार से आप मन ला खुदे समझ आगिस होही कि हमार पंचायत भवन कैसन है, है ना। बहुत ही बढ़िया ढंग से सरकार के पैसा के कैसे मस्त उपयोग होथे, ये आप मन खुदे देखे हो। तो जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर भोली भाषा ला बगराते रहो।